अरे रोटियां लिए की जाई हम ए नाती के बेटा चिल्लाई गो लिया होतनी का बैठल बैठल चिल्लात रहेलो धर खा माने हम चिल्लाता नहीं देता लठिया मारा दू चाला ठीक हो जीबे तोरा बुझाते कि हम जाके खेत पटावे आ घंटा बढ़ा दी तोर बाबू दिन पैसा एक का पाट गइल हाँ पाट गइल। कितना रुपया भइल 1000। 1000 कोई घंटा लागल हो 2 घंटा। ए मर्दबा हमरा घरे गइला 10 मिनट भइल तल 2 घंटा हो गइल तो तू घरे गेल तक मशीनिया का बैठल रह के चलते रह जल्दी पैसा दो हमरा और जगह जाए के भाई हे नइखे नु। ठीक बल्ला जब घर के मेहरारू ठीक नहीं तो हम का करी कहने के दे जल्दी खाना खा के जाई खेत पटावे तो ई काहे के लाग गए 1000 रुपया मेहरारू के लापरवाही के चलते काले 1000 रुपया लाग गए कहनी के रे जल्दी दे खाना की खा के हम जाई तो ई काहे के ई तो रील बनाए में रहती है हैरान आज चल तनी घरवा नु तो बताओ तनी ऊ मार मारे कि सारा रील बनावल गाना में निकल जियो कर हम चलो तनी एबरा तो बताओ तनी चलो तनी ये बता रील बनाओ सब छोड़ाओ तनी देखा तनी घरवा में का करती या आज ओकर उमखल छोड़ाओ तनी हम रह जो अरे बाप रे अरे भाई रे अरे बाप रील बनेबे ना अब ना बनाए अब आज के बाद देख लेम रील बनावल मार के मुंह दे ना बनाए सर हमार खोटत खोट गाल फाटल बा आई रील बनाओ तारी ना बनाए बनेबे ना बनाए देख सुधर जो सुधर गई हम ना बनाए आई कबिले घास लगा कहां बारिश रे भाई घास गाय के चारा लगा दे हम जाता नहीं खेत में फिर सरवा पैसा खातिर फोन कैलक उहे हइले ह हेलो मालिक प्रणाम नाम के छोड़ पैसा कब देता रे। मालिक बहुत जल्दी दे देम ना हमरा काल चाही तो चाही। ए मालिक काल कहाँ से देम हम कुछ दिन का समय दे दी 1 साल से रखले बड़ा समय चाही उ सब ना हमरा काल चाही तो चाही। ए मालिक देखनी ना खाली उनका पानी भल फसल कहाँ भइल सब फसल तो पानी में डूब गइल कहीं से जुगाड़ क के हमरा काल लिया के दे ना तो बुझिए ते। ठीक बा मालिक हम कोनो उपाय लगाव तनी चाचा प्रणाम खुश रह का समाचार। चाचा समाचार ठीक नहीं के काहे रे। अरे पानी के चलते फसल सब बर्बाद हो गइल फसल ना भइल हाँ आ कर्जा वाला लोग पूरा फोन पर फोन करता पैसा खातिर अच्छा तो कहतनी कि हमरा के 1000 रुपया दी आ हम गेहूं बेच के आउट सधा दे ठीक बा 10,000 रुपया तो देम बाकी टाइम से दे देबे नु। हाँ दे दे हम पक्का हाँ गेहूं बेचे में लौटा दे ठीक बा तो हइले 10,000 रुपया बाकी देखिए एने ओने मत करिए ना गेहूं बेच के हम दे देम धर ठीक बा चाचा याद रखिए हाँ। धोखा दे ले ना, ना। दुकान पर खोर ले ना दे जो